समर्पयामि सुपरिमलधूपमाग्रापयामि मूर्धानं दिवो अरतिं पृथिव्यापयिस्वानरं मृदाय जातभक्तिं कपिगुं सम्प्राजपतिं जनाना आसन्नापात्रं जनयन्त देवाः धूपमाग्रापयामि प्रत्यक्षदीपं दन्दर्शयामि धूपदीपानन्तरं शुद्ध आचमनीयं समर्पयामि प्रोक्षामरिधिश्च ॐ देवस्तत्त्वास्तपितुः प्रथमेऽस्मिन्नोर्बाहुभ्यां उष्णो हस्ताभ्यामादधे ॐ हं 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 इदमिदं गृहाण स्वाहा मध्ये मध्ये उदकपानीयं समर्पयामि उत्तराभोजनं समर्पयामि हस्तौ प्रक्षालयामि पादौ प्रक्षालयामि शुद्ध आचमनीयं समर्पयामि ताम्बूलं समर्पयामि पूगीफलैस्सकर्पूरैर्नागवल्लीदलैर्युतं मुक्ताचूर्णसमायुक्तं ताम्बूलं प्रतिगुह्यता मङ्गलकर्पूर नीराजनम्